ओ भारी छ। वा, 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 वा। तोन आणो लागो रे हीरालाल, नामेरी तुकारी छ। राजो रे। या आवाज, आवाज। तोन हाक मारू रे सेवालाल, भरोसो भारी। बोल भिया बोल। राजो रे। राजो रे। हो, हो, हो। अब हाल दत्ता महाराज को। हा। जे नामेती हकारेर छ। वा, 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 वा। हाऊ नाम मालम छेचा। हा। पण पंडित, नाम कत मळच? नाम काय हाटे मळेनी। गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। वा, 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 वा। ज्ञानेश्वर महाराज सुद्धा के। हा। ते ज्ञान पैगंबरावे। वा, वा। जरी मनी हाती आणावे। वा भाई। तरी संताया भजावे सर्व सेवेशी। हा। आपण सेवा वेरी कोनी। हा, हा। सेवाम बदल छ। छ, छ, छ। आपण नामेम बदल छ। वा। नाम मालम छ। हा। कोनी काई? वा। पण तू नामेर वळख करे सारू गुरुदेवेन करलो ध्यान, करलो ध्यान। ओरे कन ऊ भरी दखान, भरी दखान। करताणी ओन देटो सजन रे, काई डरो धाटो भाटो। हे, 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 हे। देटो सजन रे, काई डरो धाटो भाटो। हो, हो। संत के। हा। आपुला तो देव एक करुनी घ्यावा। वा, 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 वा। तेनेविन जीवा सुख नोहे। हा। सुख जर मळारी विय। हा। संत ज्ञानेश्वर महाराज को आजी महाराज। हा। न हलवावा लागती होट। न करावा उरस पोट। अन उर्वाचेस नाम घोट। वा, वा, वा। सदाच वाचे स्मरावे। हा। हाई भजन बोलरे छ, पुण्य सारू छ महाराज। हा। हाई पुण्य बडे सारू छ, हाई नाम बडे सारू छ। हा, हा, हा। अन आप कलियुगे महाराज यक्की पुण्य सारू भजन कोनी बोलरे, हा। एकलो महाराज बोलरो छ। कोनी काई? हा। भजन केर सारू छ? पिसा सारू छ। फक्त पिसा सारू। हा। राईट। भजन पिसा सारू। पिसा सारू। पिसा सारू। हा। सर फोन लगायो, महाराज, तमेन आवण लागेच। आवच, आवच। पछ काई देर छ? कतरा दो छो? मन ढोलक्या लायर छ। हा। मन जिलकरी लायर छ। काई काई जरा बेटे वाळो। कोनी काई? हा। करण केर छ। हा। तारो देव तारे कना बेटो सजन रे, काई डरो धाटो धाटो। ए, हा भाई। हा, हा, हा। हो, हो, हो। संत प्रमाण दिने आज कालेन सर आपण कीर्तन सांभळे। हा। अभंगेर माई प्रमाण दिने कीर्तन कररो महाराज। वा, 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 वा। कोनी काई? हा। वो कीर्तनेम जो भजनिया गायक प्रमाण दिये। दिये, दिये। ओर सोडवणूक कुण करच? हा। कीर्तनकार। हा। पण तो भजनेर सोडवणूक वेई चाय। वा, वा। ओन प्रमाण लागी चाय। हा। कोनी काई? वा, वा। करंताणी। हा। ओर सारू कच, मिठो बोल जगेमा भिया, मिठो मिठो बोल, मिठो बोल जगेमा भिया, मिठो मिठो बोल, मिठो बोल। हा, हा। मिठो मिठो बोल, मिठो बोल, जगेमा भिया, मिठो मिठो बोल। मिठो बोल जगेमा भिया, मिठो मिठो बोल, मिठो बोल जगेती भिया, मिठो मिठो बोल। जगेमा भिया, मिठो मिठो बोल, मिठो बोल, जगेमा भिया, मिठो मिठो बोल। हो, हो, हो। पंडित, एक दन काई वेगो? हा। म काम करेन चलेगो, रोडेर काम कररो, गिट्टी फोड़रो। वा, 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 वा। परेशान, परेशान तावडेरे माई गरिबी परिस्थिती रे काई। घामाघोळ वेरो महाराज। घामाघोळ। हा। दिलेप बनीन। हा। भाटकी दस्ती गुंडाळ मेलो। हा, हा। अन रोडेर काम तावडेर माई चालरो, गिटी भररो। चालू, चालू। भरता भरता। हा, हा। आपणो पंतप्रधान मोदी काई मोदी। हा। हाव मोदी वतेन चले आवरो, जारवर फेरी जारी। हा। अन सहजच मारे ऊपर नजर पडगी। वा, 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 वा। पडते बरोबर मोदीन वाटो। काई माटी काम करूच भा कला तडके म। काई बेजार वेरोच। देखणू कला एर सामू। येर गरिबी छ। हा, हा। येर अवदसा छ। अच्छा। पछे आपण काईतरी देणू क लागो। देणू। हा। पण मार सरीको मनक्या अडमुट। हा। कोनी काई? हा। हातेम तमाकू ले मेलो, तमाकू। हा, हा। काई ले मेलो? तमाकू ले मेलो। अन ओर कन छेनी। चुनो। बस मोदी आवगो। हा। ए बापू कलागो, तू रोड करन देरोची। हा। सेन रस्ता बनान देरोची। वा, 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 वा। तोन मारकंती काई मांगेर छ। जको मांग कलागो। काई केलागो? मारकंती काई मांगेर जको मांग। मांग। हा। मन काई चाईनी। मन तमाकूच कला मारकन। फक्त चुनो छेनी। हा। मांगतो आवरे कोनी, संत मांगन लिदे एक। हा। आपण मांगरे चायक छ करन छ। हा। मीठा मीठा सब कोई खावे। वा, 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 वा। कड़वा खाए ना कोई। बोल भाई। जो परानी कड़वा खाए, वा, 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 वा। वो सबसे मीठा होय। मीठो बोल जगे मा भिया। मीठो मीठो बोल। हा, हा। जगे मा भिया मीठो मीठो बोल, मीठो बोल, जगे मा भिया मीठो मीठो बोल। हे मीठो बोल, जगे मा भिया मीठो मीठो बोल, मीठो बोल, जगे ती भिया मीठो मीठो बोल। मीठो बोल, जगे मा भिया मीठो मीठो बोल, मीठो बोल, जगे मा भिया मीठो मीठो बोल। हो, हो, हो। आजी पंडी संत के। हा। आप बड़ाई क्या करे मूर्खा, कर्म करे ना कोय। मानुष होना मुश्किल है तो साधु कहाँ से होय। वा, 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 वा। संत के। हा। तोन साधु बणेर जर वियनी, हा। हाई मन छादळा नाही रकाड। मुंडा मुंडा घोळण काढ, थोथो देश वराड कलागो। आपण थोथो थोथो कन रकाडरे छा, जो खरो छ, ये छेटी दबारा, येरमाई बदल पडरो, येरमाई बदल। मीठो बोल, पंडिती जरा मीठो मीठो बोल, मीठो बोल, पंडिती जरा मीठो मीठो। मीठो बोल, जगे मा जरा मीठो मीठो बोल, मीठो बोल, जगे मा जरा मीठो मीठो बोल। हो, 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 हो। आजी संत के। हा। क्या करूं तेरे बड़पन को, ऊंचा पेड़ खजूर। बैठने को छाँव नहीं तो फल रहे सौ दूर। झाड जको हरोगर। हा। फळेती लदबद भरारोच। हा। अन ओरमाई? हा। फोडन दिटे तो रुये सरीको फोफूस बुंडा दिकारोच पंडित। हा। एरमाई मजा छे चा। छे। संत के। हा। आपुला तो देव एक करुनी घ्यावा। नाही, जीवा सुख नव्हे। पिंड ब्रह्मांडे आत्मा देतो घटे घटे। पिंड ब्रह्मांडे आत्मा देतो घटे घटे महाराज। ये पिंड ब्रह्मांडे आत्मा भेटो घटे घटे। पिंड ब्रह्मांडे आत्मा। घटे घटे महाराज। हो, हो, हो। आपण जनाच के। हा। येन देखे सारू। हाव। आजी एक भजन छ, आत्मा रे पर परमात्मा बेटोच, ओन कुण जाण दिटोच। हा। ओन देखे सारू। वा, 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 वा। वो तो गुरु वतावच खूण। ओन आंकी चाव देखेन। वजी पिंड ब्रह्मांडे में आत्मा। पिंड ब्रह्मांडे में आत्मा भेटो घटे घटे। हो, हो, हो। आपण जनाच के। हा। गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मंजल की काशी। निरंजन का भेद बतावे, चुक जावे 84। नीर म्हणजे काई पंडित? नीर। नीर म्हणजे पाणी। पाणी। निरंजन। हा। हाई वजाळो। वा, वा, वा। ही वजेर माई अंधकार छ। अच्छा। येर वजाळो जर करेर विय, वा। तो सद्गुरु कन जाऊन लागिय, सद्गुरु कन। आत्मा रचना स्थानी। अष्टपैलू का खेळणी। आपण कोनी केरे। हा। तम से भुजंग भिया, मुरली महाराज, दत्ता महाराज से मोती वडील छो, म नानक्यासो छू। हा। म जनाच को, जो आपुल्याशी ठावे, इतराशी सांगावे। तुकाराम महाराज को, देव पहावयासी गेलो, माझा मीच देव झालो। पच वोन करे सारू काई चावछ? हा। ज्ञानेश्वर महाराज को, के ना के। आत्मा असे नाभिस्थानी, अष्ट पाकुळी तयाची खेळणी। ते घेई जे हिरोनी, योग बळे करोनिया। वा, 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 वा। कोनी काई? हा। वोर सारू, हा, सद्गुरुन शरण जाऊ लागिये। हावा। आत्मानंद बाबा आयेतो कालेन। हा। ई काईतरी लारेर पुण्याईच करन कार्यक्रम घडछ पंडित। हावा। संत आले घरा, तोची दिवाळी दसरा। आजी के, हा, संत कृपा झाली, फळे इमारत आली। ये इमारतेन फळ आवगेच, साईनु वेईनी। हा। संत के, हा, पुण्याची पावटी सरे। वा, वा। मग इंद्रपदाची उटी उतरे। वा, वा, वा। मग सवेची येऊ लागती माघाऱ्या मृत्युलोका। हा। दत्ता महाराज वात बरोबर को। हा वा। मोक्षेन जर जायेर विय। हा। हाई भजन पुण्य सारू छ। वा, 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 वा। अन मोक्ष वैकुंठ जर देखेर विय। हा। तो वोन को। हा। ठाईच बैसोनी करा एक चित्त। आवडी अनंत आळवावा। आजी को राम कृष्ण हरी गोविंदा। नाम भुलागो। रामकृष्ण हरी। हा, करंताणी, हा, एर सारू, वा, वा। एके आजी को, हा, एक तत्व नाम दृढ धरी मना। हरीची करुणा येन तुजी। कोनी काई? ओ, हा, तत्वेन पकडू लागिये, वा, ओ, वा, तत्वेती जाणू लागिये, हा, जना देवेर भेट वच, देवेर भेट। मना कुण वताय रे वा हो। हाय। मना कुण वताय रे वा हो। मना कुण वताय रे वा हो, दासी कर बताय री रे। हा, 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 हा। हो, हो, हो। कुण वात वतायेवाळ छ? बंशी महाराजे सरीक, भुजंग महाराजे सरीक। खरो केरेच, पण कोई सांभळे नकामी छेचा। भुजंग महाराज, बंशी महाराज आपणेती वडील छ। हा। और सन्मान करी चाये भजनेर माई आपण कालेन दिटे। वा, वा, वा। कीर्तन किदो महाराज, कीर्तन। हा। जतराई पब्लिक छ छे जान एकेरे मेकेर पगेर माई पडच। वा, वा, वा। पण आपणो भजन कसो वेगो छ? हा। ओती तटो तट आयेरेवाळो। ओती छेटी फुगो फुगो आयेरेवाळो छ। येती भजन वच काई? वेईनी। वेईनी। हा। पण ज्ञानेश्वर महाराज असो करेपेक्षा को, हा, न हलवावा लागती होठ, न करावा उरस पोट। अनुर्वाचेस नाम घोट। वा, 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 वा। सदाच वासेस मरावे, हाऊ भजन बंदच वेईनी भिया। हा। अन हाऊ भजन जर वेगो नी, वेगो, तो मनक्या मोक्षेन जाय शिवाय रेवाळो छेनी, रेवाळो। म तो पडो छू डुबेले माई, अंधकार माई। ओरे माई मन कळेनी काई, कळेनी काई। उतो याडा मोडारी रे वा। जना महाराज को, जेव्हा बोंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। कोनी काई? हा। बाळा, तर रेंज कमी जास्त व्हायली रे। पंडित। हा। येत भजन जर करेर विय, वा, वा। तो फक्त आपण भगवंतेरो नाम ओर माई आनंद लुटी चाये। हा। कोनी काई? वा, आपण एकेमेकेन कमी समजू करिया, हा, हा। येन भजन केनी। समजेर छे। जना आजी महाराज को। हा। भजनेम नाची, भिया मीराबाई नाची। नाची, नाची। साधू संत नाचे, कालेन आपण दिटे। हा। कीर्तनकार नाचे। नाचे। पण कु नाचे? हा। नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग। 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 हे नामदेव कीर्तन। कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. वा वा. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी देव नाचे पांडुरंग. हे हे, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. हो, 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 हो. काई भिया? हा. साधू संत नाचे. नाचे. पण भगवंतेर नाम लेन आनंदेरे माई नाचे. हा. कोनी काई? हा. नाचणू येत मनक्या. नाचणू. येत नाचेनी. नाचणू जीव मोकळो रच मनक्यारो. तार सरीको कत जान नाचच? ते जे बाहेर जा. वाया वराडे. वतत भारी नाचता मनक्या ना. वाया दुसरेरो. नाचेवाळो दुसरो. तिसरेरो येतडू वोता नाचेवाळ. वत नाचे त काई फायदो मळच काई? वत तर मळेवाळो छेनी. काई छ खरो फायदो जर मळतो विय, तो येत मळच, येत. हा, बोल, बोल. बोल ना, जय रे. तो ये जीवेन सुख जर मळायेर विय, हा. जीवेर सोडवण जर करेर विय, वा, वा, वा. हा, तो येत मळच, येत. मना कुण वताया रे, वा, वा भाई. हा, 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 हा. ए, नामरूपेरी कराडी झाले न कराडी झाले रे. चोर उभेच वाट याडान, वाट याडान. वत वाटेला बी सुदिस हो. करंताणी, हा. वो तो शिखरेप जर जायेर विय, भगवंतेर भेट जर करेर विय, वा, वा, वा. तो हाते माई, हा, नाम रूपेर कराडी लेवू लागिये. आपण पेलेच के. हा. ते ज्ञान पेगाभरवे, जरी मनी अति आणावे, तरी संताया भजावे सर्व सेवेशी. वा, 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 वा. कोनी काई? हा. पण संतेर कृपा जर वेगी, वेगी. तो अशी इमारत बोलेन लग जावच पंडित, आवडी शक्ती नामेर माई छ. हा. कारण आपणो भावच कचो छ. आपणो पावसाळ्या भक्त. आपणो नाम लेणो अवघड छ, खरो छेचा. हा, हा. कारण संत के, हा, भावे बिना देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे. वा, वा. भावे बिना देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे. ए, भावे बिना देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे. वा, वा. हो, हो, संत के. हा. भाव बळे अकळे, एरवी ना कळे. वा, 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 वा. करतळी आवळे तैसा हरी. हा. पारियांचा रवा घेता भूमीवरी. न परंपरी साधन तैसे. भाव जर पक्को वेगो नी भाव. हा. मीराबाईरो भाव पक्को रे. हा. कोनी काई? जनाबाईरो भाव पक्को रे. आपणोय पक्को रे काढो. लोकून काई की आपण? हा, भाव. हा. कोनी काई? पण संताजी के, निक्षणोक्षणी ह्याचा करावा विचार. तरावया पार भव सिंधू. म्हणजे सागरे तेर माईती तरन जर जायेर विय, हा, तो आपण जनाच के, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. कोनी काई? देवेर नाम, वा, वा, मुखेर माई चाय, हा, ते आपणेती मोठे छ. हाई मनक्यान कळी चाय, करन केर छ. हा. भावे बिना देव केनी पाहेनी रे, का पाहेनी रे. हा, हा. ए मीराबाईरो भाव देखन, भाव देखन. देवा आयो पंढरी छोडन, पंढरी छोडन. वसे भाव भावे बिना देवा तो। हो, हो। मीराबाई विष पीदी कच, विष। हा। काई पीदी? विष। पण जेवढी महाराज को। हा। विषे के आहारी पडे। वा, वा, वा। समुद्र पाय वाट जोडे। वा। शब्द वाक थोकडे एकी केले अभ्यासे। हा। काई कोण लागी? कर बाप तार। अभ्यास। हा। हमेन काई करता येईनी बता बरो। कोनी? हा। मीराबाई रो भाव देखन, भाव देखन। देवा आयो तो पंढरी छोडे रे, पंढरी छोडे रे। वसे भावेती देवा पाहे रे का पाहे। वा भाई, वा भाई। जनाबाई रो भाव देखन, भाव देखन। पांडुरंगे रो कररी भजन, कररी भजन। तोरे बिना सुख से ना पाए। हो, हो। जनाबाई रो, हा। मीराबाई रो भाव देखो महाराज। एक है। कोनी काई? हा। एक तत्व नाम दृढ धरी मना. हरीची करुणा येन तुजी. जना उंदून देव भेटोच न उंदूर घरान भगवान काम कीदोच। हा। भक्तेरो काम करे शिवाय रेई नी। आपणो तो रोजदारी आवरे कोनी। कोनी काई? भगवान कना आहे। आपणो कसो वेरो छ? हा। मनेम छेनी भाव कच देव मन पा, मने दे पायवाळो छेनी रे। भाजी पालो। देव पिसाती मोल मारे। हो, हो, हो। मनी नाही भाव। देवा मला पावा. देवा शाने पावायचे नाही रे. बाजारचा भाजीपाला नाही रे. गोविंद महाराज। अहो। अतरा सोपा छ काई देव? छेनी, छेनी। देव देखे सारू आबा आपण देखरेचा प्रयागराज ना। हो। हजार हजार वर्षेर साधू संत वो कोई लटा पकडेन, हो। कोई उंदून पकडन चलायन, एक तो कोण 160 वर्षेरो छ कच महाराज, कोनी काई? हा, कोई तो मोबाईलेम दकाडे, मनक्यान मनक्याच खारेच कच वो। हा। हा, बरे। करन ताणी आई भजनेन आई हुई देणगी। हा। बाई नाम कर। प्रयागबाई माणिक जाधव, राहणार छ रे, छ महाराज मार भाव। गलंडी तांडा, हा, छ। ये हमार बंधू सामुती। हाव। वो बाई सामुती 21 रुपया बहुमान आवच वर सातोसात। महाराज मको कधी कधी भाव। बबन हरिलाल चव्हाण मार काका, ये मार भजनेन खुश वेनताणी 101 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद, धन्यवाद। औंदून सेवा भायार आशीर्वाद। विठ्ठल हरिलाल नाईक चव्हाण, ई सुद्धा हमारो काका, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान आवच, धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायारो आशीर्वाद। रंगनाथ हरिलाल नाईक चव्हाण, हमार काका इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान आवच, धन्यवाद, धन्यवाद। शेषेराव राठोड साहेब, अंजनवाडा काई काई, कोनी काई? हा, वो साहेबे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आवच, धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद। प्रकाश शिवलाल नाईक चव्हाण, चेअरमन, ये हमार बंधू सामुती सुद्धा 51 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद। प्रभाकर अंबू चव्हाण, हमार भाई, इंदूर सामुती 51 रुपया आवच, 51 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। विश्वनाथ मेघा नाईक चव्हाण, 51 रुपया। गोपीचंद जाधव, टाकळखोपा, ये भाऊ सामुती सुद्धा 51 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। प्रल्हाद राठोड, मरसुळवाडी, हं? भुसकवडी, भुसकवडी, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद। करनताणी साधू संत केन चले गे महाराज। तोन तरेर जर विय तो सेती प्रेम कर संत के। हा, हा। प्रेम सुख देही, प्रेम सुख देही। प्रेमा बिना नाही समाधान। समाधान, समाधान जर मळतो विय, हा। तो भजनेर जागा छ। पछी येन आपणेन समाधान जर मळायन लीरे। हा वा। तो भगवंतेरो भजन करी चाय, भजन करी। खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। वा भाई। जगाला प्रेम अर्पावे। तो एक धर्म जगाला प्रेम अर्पावे। हो, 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 हो। पंडित। हा। जगेर माई। वा, वा। प्रेम जर देतीने प्रेमेरो भजन छ। प्रेम जतरा दे ओतरा कमी छ महाराज। कोनी काई? पिस्सा कमी छ इचा, प्रेम कमी छ। पिस्सा, पिस्सा तरी काई करो छो, कतराई कमाय, काई किदे तरी पिस्सा येतच रेवाळ, पिस्सा सोबत आयवाळ छेनी। सोबत जर आयरी विय, हा, तो एकच छ। एक, एक। काई? पिस्सा। कालेन, हा, कीर्तन वेगो, वा, वा, वा। नामदान, सारी दन, हा, अन्नदान। वा, वा। अन वो सेर जर सुटक सोडवण जर करेर विय, हा, वा। तो फक्त नामदान छ। नामे तरती, नामे उद्धरती। नामे भूत भविष्य पळती। कोनी काई? हा। करण केर छ। वा, वा। रेणो संतेरे संगेमा जाणो साधुरे मेळेमा। रेणो संतेरे संगेमा जाणो। वा भाई। ग्रंथानी यात्रा बोलतो हुयो, मार वेळ वेगी असो जाहीर करू छू। हा। कोनी काई? 4 मिनिट। रेणो साधुरे संगतेमा जाणो साधुरे मेळे। हे, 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 रेणो संतेरे संगेमा। हो, हो, हो। संत के, हा। संत मिलन को जाइए तज माया और अभिमान। एक एक पैर आगे बढ़ू तो कोटि कोटि यज्ञ समान। पंडित। हाव। हाई तार पावलेर यज्ञ जर बनालेर वेनी, यज्ञ तू भजनेन आवरोची। हा। तो ओतेती फक्त एकच रकाड मनेर माई, एकच चित। हा, हा। कि म येतेती घरे जारो छू भजनेन। हा। मार फक्त भगवंतेरो भजन वेई चाय। एकच कूछू म। घरती निकळो। हा। हजार एक मन छूट जाणो। दुसरो काई छेनी। जनाबाई गाव तारो नाम वद। नित नेमी देवेरो भजन। वन देव आवा भेटेन जारो। ओ भाई। रेणो साधुरे संगतेमा जाणो। हो, हो, हो। मीराबाई, जनाबाई भक्ती किदी सर। हा। आपण भजन्या आपणेच मुखेती आपणी बाई मनक्यान कमी समजरे छा। हा, हा। वही भक्ती लागरीस। राईट बोलो महाराज तू अब। कमी समजरे छा, कमी। उंदून कररे छा आपणे समाजेन आपण। उंदून कमी समजा महाराज, उंदून कमी समजा तो आपणो काई खरो छ। परभातीर सोई छे महाराज। विचार करे सरी वात छ। हा। बाई भजनेन बेटी छ। वा, वा। ओत केई चाय, मीराबाईर दृष्टांत देई चाय। हा। कोनी काई जकूबाईर देई चाय, शामकी याडीर देई चाय। वा, वा, वा। आपणच काईतरी केदेरे छा। हा। कोनी, कोनी। हनु मत को। रेणो साधुरे संगतेमा जाणो, रे, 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 रे। रेणो साधुरे मेळेमा जाणो। सखुबाई गाव तारो नाम। नित नेमी हरिरो भजन। हाऊ नाम भजन लेणो जाणो। रेणो साधुरे संगतेमा जाणो। हो, हो, हो। सखुबाई भजन किदी। हा। वा। काई किदी भजन? भजन किदी। अखंड स्वभाव भजन भाजना। मन महाराज तम काई को, मन दृष्टांते शिवाय भजन बोलू वाटे। हा। राईट छे। काई किय, यन कतेती आवो बा हाईनु छेनी, ये तमारा आशीर्वाद। वा, वा, वा। कोनी काई? हा। करंताणी वच हाईनु वेनी, भजन फक्त प्रेमळ बुद्धीती बोलणू लागत। हा। अखंड स्वभाव भजन भाजना। वा, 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 वा। भवे भग भग गुंजना। वा। विश्वोद्भव भवना श्री गुरुराया। हा। हाई भजन किती हो? करन उंदुर नाम गारेचा आपण। कोनी काई हमारो सर आतेती ब्राह्मणवाडा नाव छ महाराज। वा, वा, वा। हमार बामणवाडार शाळार कायापलट करना को नाम निकळच। शाबास। एक विद्यार्थी घडगो, एक विद्यार्थी तो सरेरो नाम निकळच। राईट। करन समागम कौन लागच? समागम। वा, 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 वा। रेणो साधुर संगतेमा जाणो साधुर मेळे। रेणो साधुर संगतेमा जाणो। वाल्या कोळी लिदो तारो नाम। मारो मन क्या जंगल मा जान। हाऊ नाम ले ले हो। वाह भाई। रेणो साधुर संगतेमा जाणो। हो, हो, हो। करन ताणी बोलतो बोलतो मारे वेळ जरी ज्यादा वेगी विय, तो म माफी मांगन ताणी मारे कार्यक्रमेन येतच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।